साथियों जी सन तमामु घणी महिरबानी तव्हांजी फ़हद। नंढो हिकिड़ो मिसाल आहे त असांजे घर में असांजी वालदा, असांजी भेण, असांजी भाइटी, असांजी भाणेजी या असांजी वाइफ अगरि बीमार थिए थी त असांजो तमामु घणो फोकस इहो रहंदो आहे त असां अहिड़ी क्लिनिक ते वञूं जिते लेडीज़ डॉक्टर हुजे ऐं अहिड़ी हॉस्पिटल में वञूं जिते लेडीज़ डॉक्टर असांखे मिले। असां ईअं कंदा आहियूं त हाणे उहा लेडीज़ डॉक्टर जेकी आहे त ॼाए ॼम खां त न थी, उन खे पंहिंजे पीउ, पंहिंजे भाउ ऐं पंहिंजे फैमिलीअ फ़र्दनि आज़ादु कयो त पुट तूं वञी पढ़। पोइ उहो जॾहिं आज़ादु थी, उहा छोकिरी जॾहिं आज़ादु थी ऐं उन तालीम हासिलु कई, उन यूनिवर्सिटी में, उन स्कूलनि में तालीम हासिलु कई त पोइ उहा सुठी डॉक्टर थी आई। जॾहिं सुठी डॉक्टर थी आई त पोइ शहरनि में बि वेठी, ॿाहिराड़नि जे इलाइक़नि में बि वेठी, ऐं जिथे तमामु घणा जेको आहे त बिजली जी बि सहूलियत न आहे, न एतिरो पाणी मुयसरु आहे, उते वञी उहा लेडी डॉक्टर जेको आहे सो वञी वेठी। पोइ ॿाहिराड़नि जा माण्हू अची उन्हनि खे ॾेखारियो, ॿाहिराड़े जे माण्हुनि जेको बीमार थिए लेडी डॉक्टर खे ॾेखारिणो आहे। ऐं ॻोठनि में बि अब लेडी डॉक्टर खे ॾेखारिणो आहे, मुंहिंजी भेण सां मसइलो आहे, मुंहिंजी माउ सां मसइलो आहे, भाॼी सां मसइलो आहे, ज़ाल सां आहे, त अची हुनखे लेडीज़ डॉक्टर खे ॾेखारनि। शहरनि में बि बिल्कुलु ईअं आहे। शहरनि में ईअं आहे त असांजी अगरि लेडीज़ काई बि बीमार थींदी आहे त असांजो तमामु घणो फोकस इहो रहंदो आहे त असां जेको आहे सो पंहिंजी लेडीज़ खे लेडीज़ जेको आहे सो डॉक्टर खे ॾेखारियूं। डिलीवरी बि थींदी आहे त बि मतिलबु लेडीज़ डॉक्टराणी खे ॾेखारींदा आहियूं त उहा डिलीवरी कंदी आहे असांजी वाइफ जी। त इहो छा आहे त इहा उन तालीम हासिलु कई आहे, उहा आज़ादु थी आहे, आज़ादु थी आहे त उन तालीम हासिलु कई आहे। आज़ादी जो कतई इहो मतिलबु न आहे त हिकिड़ो हू छुड़वा खे ॻाल्हाए ऐं पंहिंजो फ़ाहिश जी तरफ़ वञे। आज़ादी जो मतिलबु इहो न आहे। असां आज़ादी जो मतिलबु ग़लति सम्झी वेठा आहियूं, ग़लति ट्रैक ते था वञूं। आज़ादी जो मतिलबु आहे तालीम। सो इहो ई आहे हिकिड़ो मिसाल। काफ़ी सारियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं तव्हां हिन मां ॻाल्हियूं कढी सघो था। तमामु वॾा वॾा मिसाल आहिनि। लेडीज़ जजनि सां तव्हांजो वास्तो थियो हूंदो, लेडीज़ जेको आहे सो वकीलनि सां, लेडीज़ इंजीनियरनि सां तव्हांजो वास्तो थियो हूंदो, जेके तमामु बहितरीन तरीक़े सां पंहिंजे हुन ड्यूटीअ खे सर अंजाम ॾियनि थियूं। सो इहो असांखे सम्झणु खपे। असां जेको आहे सो आज़ादी मतिलबु इहो न सम्झूं त छुड़वागी तरफ़ उहो वञे थो या फ़ाहिश जी तरफ़ वञे थो। हिन जो कतई इहो मतिलबु न आहे। तमामु वॾी महिरबानी, बसि एतिरो ई चवणो आहे।